से बोला छठी मैया की। Presented by Atut Music. घाटी चहली गइल कहे रउआ बनी पिछुआइल देखे बेरा कहाँ गइल अभी कामे में बनी अझुराइल हाल पियरी पेन्ही रउआ जाके जल्दी नहाई ना हाल पियरी पेन्ही रउआ जाके जल्दी नहाई ना बोलम माथे दौरा उठाई ना सजन माथे दौरा उठाई ना बोलम माथे दौरा उठाई ना सजन माथे दौरा उठाई ना महानी बात तो सहिया जल्दी चहली सबेरा देखी न भइला जाता अडघ के बेरा महानी बात तो सहिया जल्दी चहली सबेरा देखी न भइला जाता अडघ के बेरा पूजा के सब चीजवा कहीं नहीं तैयारी पूजा के सब चीजवा कहीं नहीं तैयारी बतिया मोर मानी अब हमके सताई ना बतिया मोर मानी अब हमके सताई ना बोलम माथे दौरा उठाई ना सजन माथे दौरा उठाई ना बोलम माथे दौरा उठाई ना सजन माथे दौरा उठाई ना रिद्धि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो Presented by Atut Music. सतेंद्र समरिया सैया देर ना लगाई चल के छठी घाटा बाप दर्शन पाई सतेंद्र समरिया सैया देर ना लगाई चल के छठी घाटा बाप दर्शन पाई राजकुमार रसीला देखी बनल बापू जारी बीके धर्म राज औरी जनार्दन बार तू अनारी राहुल गिर रौरा भुई परी लगाई ना राहुल गिर रौरा भुई परी लगाई ना बोलम माथे दौरा उठाई ना सजन माथे दौरा उठाई ना बोलम माथे दौरा उठाई ना सजन माथे दौरा उठाई ना सजे घाटी चहली गइल कहे रउआ बनी पिछुआइल देखे बेरा कहाँ गइल अभी कामे में बनी अझुराइल हाल पियरी पेन्ही रउआ जाके जल्दी नहाई ना हाल पियरी पेन्ही रउआ जाके जल्दी नहाई ना बोलम माथे दौरा उठाई ना सजन माथे दौरा उठाई ना बोलम माथे दौरा उठाई ना सजन माथे दौरा उठाई ना रिद्धि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मैनाटा।